जय जोहार संगवारी हो, कइसे हव आप मन? बने बने हव ना? आशा करत हव कि आप मन बहुत बढ़िया होहा, अउ हम बहुत बढ़िया हन। तो अभी मैं सुबह सुबह व्लॉग के स्टार्टिंग करत हव। चिंटू उठ गे हे, खेलत हे, ओदे अपन चाचा मन के साथ म बिस्किट खात हे। तो मैं ह एखर जेन कपड़ा रहिस हे, तेला धो के आत हव अभी, ब्रश व्रश करके, एखर चिंटू के अउ एखर पापा के, दुनों झन के। तो थोड़ा देर के बाद फिर मिलबो, ठीक? एदे मोर मेहंदी कलर भी थोड़ा से अउ अइसे आइस ना। त ये वाले कमरा जेन दिखत हे आप मन ला, एहा छोटे चाची मन के, यही पार रहेन हमन ह, है ना बेटा? हाँ, बाय बोल दो बेटा। पेट भर गया? हाँ, पेट भर गया। हाँ, बाय बोल दो तो। बाय। चुम्मी दे दो सबको बेटा, उधर, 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 ऐसे वाला, ऐसे वाला। खेलो ना चाचू के साथ, जाओ। अपने चाचू लोग को नहीं दिखाओगे? चलो बोलो चाचू, इधर, इधर बोलो। तो अब चला ओती बर जाबो, सब ओती हेवय त सिर ढक लेथव। ठीक, ये देखो सबसे छोटे वाले देवर, एती हे, टाटा करो। भागे लगिस। कुकु, कुकु। ए रहिस हमर बांटा प्रसाद, सब कोई ला बराबर बराबर इसने मिलथे। ये मोर छोटे वाले ननद अन्ना हजारे, अंजना। चालू कर दे। एकर बटन टूट गे, एकर बटन मन टूट गे हे, त मोर हेल्प करत हे। चिंटू बर पानी गरम करे। A for apple. B for apple. B for ball. Chintu अभी अपन चाचा मन के साथ म खेलत हे, अउ ए पार मैं आ गे हव चाची मन पार। चाची भी ह देत हे मोला प्रसाद अउ मिठाई बस खाहूँ मैं ह, अइसे कहे हव, काबर कि अम्मा भी बहुत कन प्रसाद दे दिए हे। तो अइसने हे हमर इहाँ सब कोई ला बराबर दे देथे, कोई भी चीज़ होय, खाए के होय, चाहे प्रसाद होय, कुछ भी, तो सब कोई ला बराबर दे देथे। नहीं तो लइकोरहा घर म लइका मन ह सबे ल खा दिही कहिके सब झन ला बराबर दे देथे। तो ये वाले मिठाई ला चाची ह बिलासपुर से लेके आए हे, तो मैं ह बेसन के लड्डू लिए हव, अउ बूंदी के भी रहिस हे, एक ठो अउ कुछ मिठाई रहिस हे ओमा, तीन ठो खंड हे, तो तीनों म अलग-अलग रहिस हे, तो एक ठो ले लिए हव। तो चाची बिलासपुर म रहिथे ना, तभी तिहार मनाए ले हू आए हे, तो लेके आए हे उहें से मिठाई। तो मैं बेसन के लिए हव, अच्छा लगत हे बेसन के लड्डू। अउ जेन पेड़ा रखा हे, ओला हमन लोरमी से लेके आए रहेन। तो हमर इहाँ, ससुराल के बात बतात हव, तो इहाँ पूजा होथे ना, लक्ष्मी पूजा, जैसे दीपावली म, तो प्रसाद ला रात भर उही जगह म रख दिए रहिथे। कुछ भी छोटे से भी प्रसाद हमन नइ खा सकन ओमा के, तो सीधा सुबह ही बांटथे। तो सुबह दे दिए प्रसाद, अउ बहुत कर रहिस हे, तो मैं ह दादी ला भी दे दिए हव प्रसाद। अउ चिंटू ह केला ल मत खातिस कहिके कहत हन, त ओला केला ए ह बहुत पसंद आथे, उही ला हेर हेर के खावत हे एह। मैं अभी नहा के आ चुके हव, अउ अभी तैयार नहीं होए हव, तो मैं अभी तैयार होवत हव। तो थोड़ा देर के बाद तैयार होए के बाद फिर मिलते हैं। देखो बेटा, एदे देखो, देखो, मम्मी तैयार हो गे। एदे कान के पहिरे रे, एदे बहुत दिन के बाद पहिने ना मम्मी ह, तो देखात हे। सब कहिथे ना मम्मी ला चेंज करे बर कान के ला, त आज कर लिए हे। अउ अभी कंघी नहीं करे हे, टिकली नहीं लगाए हे, चूड़ी नहीं पहिने हे, त अभी चूड़ी पहिनही मम्मी ह। अउ ए वाले साड़ी पहिन लिए हे। त कभी कभी होथे ना मम्मी तैयार, हर हमेशा नहीं होय तैयार, अइसने अलवा जलवा रहे रहिथे, त कुछ स्पेशल रहिथे तेन दिन ना थोड़ा अच्छे से तैयार हो जाथव मैं ह। हाँ चिंटू, यस बोल ना बेटा, ओके बोल दे। तो अभी मैं ह बइठे हव ए मेरा, अउ जीतू मन करत हे ओती बर पापा के साथ म हूम जग के तैयारी। भगवान ला आज हूम दिही, आज गोवर्धन पूजा हे ना, तो हमर एती नवा खाही, त नवा खाथे तेन दिन भगवान ला हूम जग देथे। तो चिंटू एती बर कुछ खात हे, अउ इही मेर बइठे हे ओखर छोटे वाले चाचा ह। तो ओखर चाचा मन जेन हे तेन ह जब से गे हन तब से साथ ला नइ छोड़य, दिन भर साथ म रहिथे, तो बहुत अच्छा लगथे। मिर्चा तलत हे, खरखरात हे गला ह। त एती बर पापा अउ जीतू मिलके देथे हूम जग। त पापा भी अपन घर के बड़े बेटा ए, अउ ओकर बेटा जेन हे, ओहू ह घर के बड़े बेटा ए। तो अपन भाई म पापा ह बड़े, ओकर बाद फिर जीतू ह बड़े। तो दोनों मिलके ही दिही हूम ला ओकर। हाँ बेटा, तो थोड़ा देर के बाद बात करहूँ। तो कई झन देवता ल मानथे, कई झन मन नहीं माने, लेकिन जेन घर के देवता रहिथे ना, वो वाकई म बहुत, मतलब, उंखर प्रभाव पड़थे घर के सदस्य ऊपर। जैसे के बड़े बेटा बहू होगे, के बड़े उंखर लइका होगे, तो उमन ला ना बहुत प्रभाव पड़थे। तो भगवान कोई मजाक वाला चीज नहीं रहे। घर म जैसे देवता धामी हे ना, तो उंखर मन के जैसे कोई सेवा सत्कार नहीं हो पाइस या फिर कुछ भूल चूक हो जाथे, तेला बिल्कुल बता देथे, कुछ ना कुछ प्रभाव डालथे। तो जब मैं छोटे रहेंव ना, तो जेन मोर मइके के, जेन मोर घर के देवता हे, ओखर वजह से, मतलब, मोर ऊपर प्रभाव पड़े रहिस हे। लेकिन जब मनाबे देवता ल ना, त मान भी जथे। तो सबसे पहिली पापा ह बड़े रहिस हे, ओकर बाद फिर जीतू ह बड़े होइस हे, अब ओकर बेटा ह बड़े रही। तो इमन तीनों कोई अपन अपन स्तर म बड़े हे। पापा के बाद जीतू, जीतू के बाद चिंटू, अपन अपन भाई स्तर म बड़े हे इमन सब। टीका लगाथे पूजा होए के बाद। चिंटू के म लगाए के बाद आगे हे अब हमर म लगाए बर। त एती बर मोर ननंद बइठे हे, त ओला पूछत हे जीतू नहाएच कि नहीं कहिके, त ओ नइ नहाए हे, त ओकर म नइ लगात हे। मैं नहा चुके हंव, त मोर म लगात हे। तो घर के जितना भी बहू हन, वो सब कोई नहा लिए हन। आज नवा खाही ना, तो नवा जेन बनथे, ओला नहाए के बाद ही बनाए जाथे। तो अभी सब कोई, मतलब, बेटी मन नहात हे घर के। तब ले आहे जीतू ह प्रसाद। तो अभी जैसे के एक जगह बैठ के खाए जाथे, तभी कोई नहीं आए हे। तो जीतू ल बोलत हे कि सब कोई एक जगह बैठ के खाही कहिके, लेकिन पिछले साल एक साथ बैठ के खा रहे हन, लेकिन ये बार नहीं हो पात हे। तो कोई नहात हे, तो कोई अउ अंते हे, तो कोई अउ अंते हे, तो सब कोई पारी पारी आके खात जाही। तो अभी जीतू ह नहीं दे, सब एक साथ खाही कहिके कहत हे, तो मतलब जेन भी खाली होत जाही, वो अपन आके खात जाही। तो अभी जीतू हर प्रसाद ला लेके रख दिही, बाद म सब कोई खात रही कहिके। तो अब दोपहर के चिंटू ह खेलत हे, हमर जेन दूसरा गली हे, ओती बर क्रिकेट अपन चाचा के साथ म। तो दू ठो गली हे बोलत हंव, त एक ठो जेन मेन रोड हे, ओ वाला गली हरे, ओकर बाद फिर घर के पीछे साइड जेन मोहल्ला वाला गली हे, ओ साइड, मतलब, दू ठो सड़क पड़थे। तो चिंटू ला क्रिकेट खेलना बहुत पसंद हे। अभी म तो एतका खेलत हे, अउ बड़े होए के बाद म तो फिर अउ क्रिकेट खेलने ला बहुत पसंद रही, ऐसे लगथे मोला। तो चलो फिर थोड़ा देर के बाद मिलबो। हैप्पी दिवाली। बोल बेटा, हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। हैप्पी दिवाली। बोलो हैप्पी दिवाली। कोन मेर मच्छर होला? कहाँ मेर खोचे? तो चिंटू ला फटाका फोड़ना भी कुछ ज़्यादा ही अच्छा लगत हे, बहुत पसंद आत हे ला फटाका ह। तो बचे रहिस हे ना छुरछुरी, ओला दे दिए रहे हन। ओकर बाद फिर बाहर म तो ठंडा हे, बाहर म खेले ल करत हे, तेला मैं पकड़ के ले आए हूँ, जेन मेर छोटे चाची, छोटे चाची कहिथंव, बड़े चाची मन खाना बनात हे वो मेरा। त एमेर दू जगह खाना बनथे, एक हमर मन के खाना बनथे अउ ए चाची मन भी यही मेर बनाथे। अभी इंखर घर बनत हे ना, ओ साइड जेन घर दिखत होही आप मन ला आंगन साइड, ओ ह इंखरे घर हे, त अभी नहीं बने हे, त ई मेर उहू मन बनाथे खाना। अउ छोटे चाची मन ह जेती उंखर घर हे, तेती बर ओहू मन बनाथे। तो 3 साल हो गए हे सब कोई ला अलग होए। तो अभी चिंटू ह मोला बाहर लेके आथे, ओला ए वाले लाइट बहुत पसंद हे ना, तेखर सेती। चलो, ये चलो नाचो बेटा, ये डिस्को लाइट। चिंटू खाना खा चुका है, हम भी खाना खा लिए हैं सब कोई। उसके बाद चिंटू मम्मा को बाहर लेके आया लाइट दिखाने ना बेटा। आँखी चकचकात रे। ठंडा लगत हे। पकड़ो बेटा, पकड़ो, पकड़ो, लाइट पकड़ो, पकड़ो।